राजनांदगांव के छुरिया इलाका म नाबालिग के गर्भपात कराए के बेरा म भ्रूण ल नष्ट करे के मामला म पुलिस ह नर्सिंग होम के डॉक्टर पति पत्नी ल करिस हवे गिरफ्तार। राजनांदगांव जिला के छुरिया क्षेत्र में एक नाबालिग लड़की के गर्भपात कराने वाला नर्सिंग होम संचालक दंपति ला गेंदाटोला पुलिस ह गिरफ्तार कर ले हवय। ये दोनों ला न्यायालय में पेश करे के बाद ओमन ला रिमांड में जेल भेज दे गे हे। इस संबंध में सीएसपी राजनांदगांव पुष्पेंद्र नायक हा बताइन हे कि नाबालिग लड़की के गर्भ ठहर गे रहिस हे। ये मामला में ओकर परिजन मन जब पुलिस में शिकायत दर्ज कराइन तो बताइस कि नाबालिग लड़की के पेट में दर्द के बाद ही एक निजी नर्सिंग होम में जांच कराए से पता चलिस कि ओला गर्भ ठहर गे हे। एखर सेती ओखर गर्भपात कराना जरूरी हे, लेकिन नर्सिंग होम संचालक अमोलक जैन और ओखर पत्नी डॉक्टर विजयश्री जैन हा नाबालिग के गर्भपात कराए के साथ ही ओखर 26 सप्ताह के भ्रूण ला भी नष्ट कर दीन, जेखर से पुलिस के कार्रवाई में काफी बाधा होइस। यही मामला में पुलिस हा दोनों दंपति ला गिरफ्तार करे हे। थाना गेंदाटोला में एक बलात्कार की घटना रिपोर्ट हुई थी, जिसमें आरोपियों को पूर्व में जेल भेजा जा चुका था। इसमें तुलसी नर्सिंग होम के संचालकों द्वारा नाबालिग लड़की का एबॉर्शन कराया गया था, जिसका कालांतर में उनको भी गिरफ्तार करके आज जेल भेजा गया था। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।